یوم پاکستان پر بھارتی صدر اور وزیر اعظم کا تہنیتی پیغام۔ نریندر مودی کی وزیر اعظم عمران خان اور پاکستانی عوام کو مبارکباد۔ کہا پاکستان کے عوام کے ساتھ خوشگوار تعلقات چاہتے ہیں، دہشت گردی اور دشمنی سے پاک پر اعتماد ماحول اہم ہے۔ کورونا کے چیلنج سے نمٹنے کے لیے آپ کو اور پاکستانی عوام کو مکمل حمایت کا یقین دلاتا ہوں۔ ایک قوم ایک منزل، یوم پاکستان، تجدید عہد وفا کا دن۔ یوم پاکستان پر قوم کا مثالی جوش و جذبہ۔ دن کے آغاز پر وفاقی دارالحکومت میں 31 اور صوبائی دارالحکومتوں میں 21 توپوں کی سلامی دی گئی۔ مساجد میں ملک کی سلامتی اور خوشحالی کے لیے دعائیں۔ مزار اقبال پر گارڈز کی تبدیلی کی پروقار تقریب۔ پاک فضائیہ کے چاک چوبند دستے نے گارڈز کے فرائض سنبھالے۔ یوم پاکستان پر گورنر اور وزیر اعلیٰ سندھ کی مزار قائد پر حاضری، فاتحہ خوانی کی اور پھول چڑھائے۔ کراچی سے خیبر، بلتستان سے بولان تک یوم پاکستان پر ملک بھر میں تقاریب۔ شہر شہر نگر نگر پرچم کشائی کی گئی۔ مظفر آباد میں وزیر اعظم آزاد کشمیر راجہ فاروق حیدر نے سبز ہلالی پرچم لہرایا۔ گلگت بلتستان میں یوم پاکستان کی مرکزی تقریب یادگار شہداء چنار باغ میں ہوئی۔ اسلام آباد میں خراب موسم کے باعث آج ہونے والی پریڈ مؤخر، اب 25 مارچ کو ہوگی۔ مریم نواز کی جمعے کو پیشی پر نیب آفس لاہور پر رینجرز تعینات ہوگی۔ پنجاب حکومت نے نیب لاہور کی درخواست منظور کر لی۔ پنجاب حکومت نے رینجرز کی خدمات حاصل کرنے کے لیے وزارت داخلہ کو خط بھیجا تھا۔ 25 سے 27 مارچ تک نیب آفس کے اطراف رینجرز تعینات ہوگی۔ وزیر قانون پنجاب راجہ بشارت کہتے ہیں امن و امان خراب کرنے والوں کے خلاف سخت ایکشن ہوگا۔ کورونا SOPs کی خلاف ورزی کی بھی اجازت نہیں دی جا سکتی۔ قانون بلائے تو یہ بدماشوں کا جتھا لے کر چل پڑتے ہیں۔ اب ایسا نہیں ہو سکتا کہ یہ ججوں سے مرضی کے فیصلے لیں، سینیٹر شبلی فراز کہتے ہیں۔ براڈ شیٹ کمیشن کی رپورٹ وزیر اعظم کو پہنچا دی گئی۔ رپورٹ کا جائزہ لینے کے بعد مندرجات شیئر کیے جائیں گے۔ گورنر سندھ کہتے ہیں بدعنوانی سے متعلق طلب کرنے پر شور شرابہ معمول بن گیا، کیا ریاست کو اس کی اجازت دینی چاہیے؟ TDM اتحاد سے متعلق تلخ تبصروں سے گریز کریں۔ بلاول بھٹو کی پارٹی ترجمانوں، عہدیداران، کارکنان، سوشل میڈیا ٹیم کو ہدایت۔ کہا عہدیداران، کارکنان سخت رد عمل دینے سے گریز کریں، ایسا رد عمل نہ دیں جس سے حکومت کے خلاف اپوزیشن کو نقصان ہو۔ جو خواب ہمارے بزرگوں نے دیکھے تھے، جو خواب قائد اعظم نے دیکھا تھا، اس خواب کی تکمیل تک ہمیں محنت اور جستجو کرنی پڑے گی تاکہ اقوام عالم کے اندر پاکستان ایک اصولی، محنت کش، ترقی یافتہ اور کامیاب قوم کے طور پر دیکھا بھی جائے اور تصور بھی کیا۔ یوم پاکستان پر صدر مملکت کا پاکستان کو معاشی طور پر مضبوط اور خوشحال بنانے کے عزم کا اعادہ۔ کشمیریوں کی حق خود ارادیت کی جد و جہد کی حمایت جاری رکھنے کا عہد۔ کہا مظلوم کشمیریوں کو بھارتی فورسز نے 7 دہائیوں سے محکوم بنا رکھا ہے۔ اقوام عالم کو مقبوضہ جموں کشمیر میں انسانی حقوق کی پامالیوں کا نوٹس لینا چاہیے۔ اب تک قوم کی زبردست صلاحیتوں سے استفادہ کرنے میں ناکام رہے، بنیادی وجہ قائد کے ویژن پر عمل درآمد سے انحراف ہے۔ وزیر اعظم عمران خان کہتے ہیں آج پاکستان اپنے ٹریک پر واپس آ چکا، طاقتور کو قانون کی حکمرانی کے تابع لایا گیا، فلاحی ریاست کے لیے پناہ گاہوں، ہیلتھ کارڈ سے غریب طبقے کا احساس کیا گیا۔ 81 سال پہلے قائد اعظم نے پاکستان کا خواب دکھایا، علامہ اقبال کا تصور ریاست مدینہ کے اصولوں پر مبنی تھا۔ امریکی صدر جو بائیڈن کی یوم پاکستان پر عوام کو مبارکباد۔ صدر مملکت عارف الوی کو خط میں کہا امریکہ اور پاکستان میں شراکت علاقائی امن و خوشحالی کے مقاصد پر مبنی ہے، پاکستان سے شراکت داری کو مستقبل میں مزید مضبوط بنائیں گے۔ یوم پاکستان پر چینی صدر کی پاکستانی ہم منصب اور چینی وزیر اعظم کی وزیر اعظم عمران خان کو مبارکباد۔ پاک چین دوستی زندہ باد، چینی سفیر کا ٹویٹ۔ سعودی فرمانروا شاہ سلمان اور ولی عہد کی صدر عارف الوی اور وزیر اعظم کو مبارکباد۔ امیر قطر کا بھی پاکستانی قیادت اور عوام کے لیے ہدیہ تہنیت۔ یوم پاکستان پر انقرہ کا لینڈ مارک ٹاور پاک ترک پرچموں سے سج گیا۔ پاکستان میں تعینات آذربائیجان کے سفیر کا اردو میں پیغام۔
ऐवान सदर में यौम पाकिस्तान पर तकसीम एजाज़ात की तकरीर। सदर मुमलिकत आरिफ अलवी ने मुख्तलिफ शोबों में नुमाया खिदमात पर शख्सियात को एजाज़ात से नवाजा। मादरे वतन पर जान निछावर करने वाले शहदा के लिए सितारे शुजात मारूफ अदाकार हुमायूं सईद को तमगा बराए हुस्न कारकर्दगी से नवाजा गया। गुलकार अली जफर के लिए सदारती अवार्ड, आबदा परवीन के लिए निशान इम्तियाज का एजाज़, लेजेंड फनकार फारूक कैसर के लिए भी सदारती अवार्ड। कुछ भी हो जाए, जब तक 5 अगस्त 2019 से पहले का स्टेटस ऑटोनमस बहाल नहीं किया जाता, पाकिस्तान वोंट मूव एन इंच, 1 इंच पाकिस्तान आगे नहीं जाएगा। माजी दफन करके आगे बढ़ने का मतलब कश्मीर कौस से दस्तबरदारी नहीं, कश्मीर दुनिया के अमन के लिए फ्लैश पॉइंट है। भारत को 5 अगस्त का इकदाम वापस लेना होगा। चेयरमैन कश्मीर कमेटी शहरियार आफरीदी कहते हैं अमेरिका को अब मसला कश्मीर के मामले पर आगे आना चाहिए। मोदी भारत के लिए भी खतरा है। नई दिल्ली में पाकिस्तानी सफारत खाने में तकरीब। यौम पाकिस्तान पर मकबूजा कश्मीर में भी सब्ज हिलाली परचम लहरा दिया गया। श्रीनगर, कुलगाम और शोपियां में पाकिस्तानी परचम लहराए गए। मकबूजा वादी में वजीर आजम इमरान खान और आर्मी चीफ के पोस्टर्स भी आवेज़ां। कावे मौसूवी एक नाकाबिले एतबार शख्स हैं। उसके इल्ज़ामात ब्रॉडशीट इंक्वायरी कमीशन के TUR से बाहर हैं। इल्ज़ामात पर तहकीकात का फैसला हुकूमत करे। ब्रॉडशीट इंक्वायरी कमीशन रिपोर्ट के मजीद मंदरजात सामने आ गए। $15 लाख गलत अदायगी के जिम्मेदार साबिक डिप्टी हाई कमिश्नर अब्दुल बासित करार। अदायगियों में ताखीर से $90 लाख जुर्माने की जिम्मेदारी मौजूदा ब्यूरोक्रेसी पर डाली गई। नवाज शरीफ के सऊदी अरब जाने का जिक्र और आसिफ जरदारी के स्विस केसेस का रिकॉर्ड भी कमीशन रिपोर्ट का हिस्सा। पैंट तरह बदलते हैं ना, एस्टेब्लिशमेंट के इशारों पर काम किया। PP रहनुमा कमर जमान कायरा कहते हैं PDM इजलास में जरदारी की बात लीक हुई, बाकी जो गुफ्तगू हुई वो हमारे लिए भी काबिल बर्दाश्त नहीं थी। इस्तीफों के ऑप्शन के साथ हैं लेकिन वक्त मुनासिब नहीं। शहबाज गिल कहते हैं मरियम नवाज और बिलावल भुट्टो की जुमलेबाजी से जाली जमहूरियत के अलंबरदार परेशान हैं। दोनों को जमहूरियत का मुजाहिद बनाकर पेश किया गया, अब एक दूसरे पर एस्टेब्लिशमेंट के एजेंट के इल्जाम लगाने पर फिक्रमंद हैं। इलाज का बहाना लंदन बना मुस्तकिल ठिकाना। नवाज शरीफ को लंदन गए 489 रोज गुजर गए, ना अस्पताल गए ना वतन वापस आए। लंदन में बैठकर हुकूमत के खिलाफ साजिशें जरूर शुरू कर दी। नवाज शरीफ को बैरून मुल्क भेजने के लिए मीडिया पर वावेला करने वाले और जमानती आज चुप साधे बैठे हैं। इस्लामाबाद हाई कोर्ट ने कहा था नवाज शरीफ को पता है वो पूरे निज़ाम को शिकस्त देकर गए हैं, हुकूमत और अवाम को धोखा दिया। मुल्जिम लंदन में बैठकर हुकूमत और अवाम पर हंसता होगा। अमरीकी काउंसिल जनरल की हमजा शहबाज से मुलाकात पर हैरत हुई। वफाकी वजीर अली जैदी कहते हैं करप्शन केसेस का सामना करने वाले हमजा जमानत पर रिहा हुए। बदउनवान सियासतदानों के गिरोह की सरबराही कर रहे हैं जो कानून नाफिज करने वाले और एहतसाब इदारों पर दबाव की कोशिश कर रहा है। शहजाद अकबर ने कहा ग्रे लिस्ट में शमूलियत की वजह जाली खातों में पापड़ वाले के नाम पर लेन देन है। उम्मीद है अमरीकी काउंसिल जनरल ने हकीकत पर रोशनी डाली होगी। बलूचिस्तान में चमन के इलाके ताज रोड के करीब धमाका, 3 अफराद जाम बहक, 13 जख्मी, 9 शदीद जख्मी, कोयटा मुंतकिल। धमाका ताज रोड पर लेवीज हेडक्वार्टर्स के सामने हुआ। वजीर आला बलूचिस्तान की चमन धमाके की मजम्मत, कहा दहशत गर्दी की इन बुज़दिलाना कार्रवाइयों से हौसले पस्त नहीं हो सकते। पीपल्स पार्टी और जमात इस्लामी ने आइंदा इलेक्शन में ताउन पर असूली इत्तफाक कर लिया। जमात इस्लामी पीपल्स पार्टी कायदीन के दरमियान मुलाकात की अंदरूनी कहानी। जमात इस्लामी की सेनेट में अपोजिशन लीडर की हिमायत के लिए पीपल्स पार्टी को यकीन दहानी। ज़राए बताते हैं सिराजुल हक ने कहा सेनेट में जिसके अरकान की तादाद ज़्यादा है अपोजिशन का हक उसी पार्टी का है। सिराजुल हक का PDM को लॉन्ग मार्च ना करने का मशवरा, बोले लॉन्ग मार्च और धरने से तीसरी क़ुव्वत को फ़ायदा और जमहूरियत को नुकसान होता है। मौसम की अंगड़ाई, जाती सर्दी फिर लौट आई। स्वात में बर्फबारी, बुलंद पहाड़ों ने सफेद चादर ओढ़ ली।
आसमान से गिरते रुई के गालों ने सयाहों की तवज्जो खींच ली। तफरीह की गर्ज से आने वालों के ढोल की थाप पर खूब भंगड़े। इस्लामाबाद में वक्फे से बारिश, शहर इक़्तिदार का हुस्न और निखर गया। आज़ाद कश्मीर की वादी लीपा में 3 दिन से बारिश और बर्फबारी जारी। मुख्तलिफ शहरों में तूफानी बारिश और जालाबारी, छतें गिरने और दीगर हादसात में 9 अफराद जाम हक, 24 से जायद जख्मी। शदीद बारिश और जालाबारी ने जेकबाबाद, चनियोट, लोधरा और मोहसिनवाल में कई एकड़ रकबे पर खड़ी फसलें भी तबाह कर दी। बालाई इलाकों में लैंड स्लाइडिंग से आमदोरफ्त में मुश्किलात का सामना। बहरीन में ग्लेशियर गिरने से कालाम का ज़मीनी राब्ता मुनक़ता। शाहराह कराकरम पर गाड़ी को हादसा, 2 अफराद जाम बहक, 1 शख्स जख्मी। सिर्फ तफरीह के लिए बरतानिया से सफर करना गैर कानूनी है। बरतानवी हाई कमिश्नर क्रिश्चियन टर्नर का ट्वीट, कहा पाकिस्तान में कोरोना केसेस में इजाफा हो रहा है। सरहदी सूरत हाल शॉर्ट नोटिस पर किसी भी वक्त बदल सकती है। हम यौम पाकिस्तान नहीं मना सकते जिस तरह हम दोस्तों के लिए मनाते थे। आप जहां कहीं भी हैं, आपको यौम पाकिस्तान मुबारक। सिंध भर में मज़ारात और दरगाहें खोल दी गईं। कराची ज़िला वस्ती के मुख्तलिफ इलाकों में 6 अप्रैल तक माइक्रो स्मार्ट लॉकडाउन नाफिज। नॉर्थ कराची, नॉर्थ नाजिमाबाद, लियाकताबाद की 6 यूसिस में गैर ज़रूरी नकलो हरकत पर पाबंदी। इलाके में तमाम कारोबारी और सनती सरगर्मियाँ मुअत्तल रहेंगी। नोटिफिकेशन जारी। हुकूमत मुतासरा इलाकों के मुस्तहकीन में राशन तकसीम करेगी। सऊदी अरब ने आज़मीन हज के लिए मंजूरशुदा कोरोना वैक्सीन की शर्त आयद कर दी। वैक्सीनेशन का सबूत भी देना होगा। आज़मीन को वैक्सीन सऊदी अरब आमद से 2 हफ्ते पहले लाजमी लगवाना होगी। बैरून मुल्क से आने वाले आज़मीन का दोबारा कोरोना टेस्ट भी होगा। 72 घंटे करंतना में भी रखा जाएगा। 2 रोज़ा पाक भारत आबी मुज़ाकरात नई दिल्ली में जारी। सैलाब, मानसून बारिशों के पेशगी, डेटा शेयरिंग पर बातचीत। पाकिस्तान भारत में पिक्कल डल, लोअर कलनाई प्रोजेक्ट, दरबत और नेमोशलंग बिजली घर की तामीर पर एतराज़ उठाएगा। 4 साल बाद टीम में वापस आने वाले ओपनर शर्जील खान ने फिटनेस को टारगेट बना लिया। कहते हैं कोशिश है फिटनेस को जल्द बेहतर बनाऊं। टीम के लिए जो मयार दिया गया उस पर पूरा उतरने की कोशिश करूंगा। कैंप में किसी ने तंज नहीं किया, सबने अच्छा वेलकम कहा। और यौम पाकिस्तान पर कोस्ट गार्ड मरीन विंग की बोट रेस, मनोड़ा ता किमाड़ी रेस के शुरका पुरजोश। माहीगीर शहजाद की कश्ती ने सबको पीछे छोड़ दिया। कोस्ट गार्ड ब्रिगेडियर साकिब कमर ने इनामात तकसीम किए। Instead of saving up for a new toy or a trip to Disney World, a 7-year-old بدلاً من توفير لعبة جديدة 来自阿拉巴马州的一名7岁女孩没有花 एक नए खिलौने या डिज्नी वर्ल्ड की यात्रा के लिए बचत करने के बजाय अल्बामा Anstatt für ein neues Spielzeug oder eine Reise nach Disney World zu sparen, hat En stade für un eus qu'elles EDN Reznach Disney World zus par an.